तो अब मैं एमा खास करके बोलहूँ मोना सेन ला। मोना सेन मनखे मन जो बूता करथे, ओमा फिल्म सिटी में हे हमर भाई बहिनी मन, वो मन भी प्रकृति प्रेमी हे। जब लगथे त ओमन भी सामने आके बोलथे कि प्रकृति हमर बर कतका जरूरी हे, प्रकृति ल बचाना चाहिए। त आज काबर चुप हे ओमन? आज काबर ओकर मुंह सिला हे? भैया, फिल्म सिटी बनत हे, तो आप ला का लगथे, ये विकास हे, विनाश हे? ये तो सरासर विनाश हे दीदी। विकास के नाम म छत्तीसगढ़ म विनाश करे जात हे। आप चारों तरफ देख लो, प्रकृति के साथ जब ले भाजपा के सरकार हे, तब ले प्रकृति के विनाश ही करत हे छत्तीसगढ़ म। अभी मैं आप देखा, हमन काकर छाया म बैठे हन, एक पेड़ के छाया म बैठे हन। कोई नेता मंत्री ह घर ले निकलथे, त आप ओला जंगल म ले जावा, कहीं ले जावा, त का गर्मी म ओ ह गर्मी म खड़े रही कि पेड़ के छाया लिही? ते मन ला जरा सा भी सोच नहीं हे कि आज हमन बर प्रकृति कतका जरूरी हे। कोरोना काल असन समय ह मनखे मन ला बता दिस कि प्रकृति के महत्व का हे। ऑक्सीजन म हमरे महतारी बहिनी मन मरिस, अउ ओमा नेता मंत्री के परिवार, ओकर बहिनी बेटी तक मन भी रहिन हे। लेकिन आज भी ओमन ला होश नहीं हे, प्रकृति के साथ खिलवाड़ करत हे। लगातार छत्तीसगढ़ म जल जंगल जमीन ला काटे जात हे विकास के नाम म, अउ करत का हे? विनाश। आज चाहे आप तमनार ला ले लो, चाहे हसदेव ला ले लो, आज कांग्रेस के सरकार रहिस हे, हसदेव पूरा कटिस। आज बीजेपी के सरकार म एक पेड़ माँ के नाम करके पूरा पेड़ ला अडानी के नाम म काटत हे। आज उद्योगपति मन ला छत्तीसगढ़ के भुइयां ला देहे बर पूरा विनाश करत हे ये सरकार ह। लगातार कहीं ना कहीं हमर प्रकृति ला उजाड़े जात हे। अउ वइसने फिल्म सिटी में, जइसे फिल्म सिटी बर ला देत हे भुइयां ला, फिल्म सिटी के मनखे मन जो बूता करथे, ओमा फिल्म सिटी में हे हमर भाई बहिनी मन, वो मन भी प्रकृति प्रेमी हे। जब लगथे त ओमन भी सामने आके बोलथे कि प्रकृति हमर बर कतका जरूरी हे, प्रकृति ल बचाना चाहिए। त आज काबर चुप हे ओमन? आज काबर ओकर मुंह सिला हे? कहीं ना कहीं प्रकृति के विनाश तो होत हे ना। बहुत सारा जगह हे इहाँ फिल्म सिटी बर, बहुत सारा मैदान पड़े हे, ओमा बनाना चाहिए, लेकिन पेड़ पौधा ला काट के ही काबर? कलाकार मन चुप्पे एकर सेती, कहीं न कहीं ओमन ला फायदा हे। तो अपन फायदा बर प्रकृति के विनाश जरूरी हे। त फिर काबर ढकोसला करथे कि प्रकृति ला बचाना चाहिए, पेड़ लगाना चाहिए? तो दिखावा नहीं करना चाहिए। अउ पेड़ के हमन ला ओकरे से ही हवा दे, स्वच्छ हवा लेथन, ठंडा हवा लेथन, कहीं ना कहीं पेड़ के वजह से आज ओकरे छइहां म बैठे हन, त का ए मन ला नहीं दिखत हे? इनकर आँखी नहीं खुले हे अभी तक के कि का हमला जरूरी हे? ठीक हे, फिल्म सिटी जरूरी हे तुमला, लेकिन सरकार करा तुम गुहार तो लगा सकत हा कि हमला ये जगह ला छोड़ के दूसर जगह दो, प्रकृति ला तो मत उजाड़ो, ये बोल तो सकत हे। लेकिन अपन फायदा बर प्रकृति ला बलि चढ़ा देना कहाँ तक उचित हे? भारत देश म आज हमर खनिज बर, उद्योग बर, ये सरकार ह, भाजपा के सरकार ह, चाहे प्रदेश म रहे, चाहे पूरा देश म रहे, अंधाधुन खनिज उत्पाद बर अंधाधुन दोहन करत हावे। ओला सिर्फ दोहन करे आत हावे, लेकिन वो दोहन के आड़ म कभी भी वो ह देश के नागरिक मन के हक अधिकार, ओमन के सुख सुविधा के कोई तो ऊपर ध्यान नहीं देत हावे। फिल्म सिटी ठीक हावे, होना चाहिए, हर राज्य में हावे, अपन अपन क्षेत्र के ये हावे, अपन देश के हावे। लेकिन ये फिल्म सिटी हो, अभी कुछ देर पहले ही ये हो रहिस हावे कि फिल्म सिटी के जब भूमि पूजन करे विष्णुदेव साय जी आए रहिस हावे, तो वही टाइम म कोई भी छत्तीसगढ़िया मन ला या छत्तीसगढ़ के फिल्म के या डायरेक्टर के, कलाकार मन के, कोई भी मन के फोटो वगैरह चाहे किसी प्रकार के ना नेवता दे रहिस हे, ना मतलब बुलाए रहिस हावे। तो वही कुछ मैं कलाकार मन ला भी देखे रहे, उनके पर्सनल, मन के यूट्यूब से या तो उनके वीडियो पर देखे रहे, ओमन ओकर बहिष्कार करे रहिस हावे कि भाई छत्तीसगढ़ म तो छालीवुड बनात हवा, तो काखर बनात हवा? जब हमन के ही ओमन मान सम्मान नहीं, हम मतलब बुलावा नहीं, बॉलीवुड के कलाकार मन बर बनात हवा, बॉलीवुड ला बढ़ाए बर बनात हवा। अरे, यहाँ हर जगह, हर क्षेत्र में अपन कला के बखान करत हमर छत्तीसगढ़ के देश विदेश तक जात हवे। लेकिन जब छत्तीसगढ़िया मन ला ही वहाँ जगह नहीं मिलही, वही मन ला कुछ नहीं मिल पाही, तो फिर का मतलब इतना फिल्म सिटी निर्माण करे के? ये सरासर गलत हवे ना। जब इतना कन विरोध चलत हवे, देखा हर प्रकार के हर ये मन विरोध के संगठन विरोध करत हवे, हर व्यक्ति विरोध करत हवे कि भाई नहीं बनना चाहिए, मेरे कहत हवे। कहना ठीक है, यहाँ के क्षेत्र के आदमी मन कहत हवे कि भाई आपके जो नया रायपुर में जो बन हवे, बहुत ही, मैं भी देखे हवा कि नया रायपुर में ऐसा कहीं भी कितनो एकड़ बंजर जमीन बने हवे, वहाँ जाके आप फिल्म सिटी निर्माण कर सकत हवा। का जरूरत है इतना हरा भरा जंगल काटे के, जब नहीं चाहते कोई तो? तो अब मैं एमा खास करके बोलहूँ मोना सेन ला। मोना सेन कौन है? भाई, छत्तीसगढ़ विकास निगम के अध्यक्ष है ना, वो आए होही यहाँ पे, पूजा करे बर आ रहिस होही ना, तो ये दीदी के आंखी नहीं दिखिस होही का? दिखिस होही ना, तो ये विरोध नहीं कर सकिस का? नहीं भैया, हमन यहाँ अतेक पेड़ हवय, यहाँ पे नहीं बनावन, ओकर बात ला नहीं मानतिस का? छत्तीसगढ़ के दर्जा प्राप्त मंत्री है, फिल्म विकास के निगम के अध्यक्ष है, ओकर बात ला नहीं मानतिस का? चाहतिस तो मोना सेन दीदी हा बाकायदा यहाँ पे विरोध करके कहीं और जाके ट्रांसफर कर सकत रहिसे, लेकिन इमन जानबूझ के, अब मोला तो लगथे जे व्यक्ति मन सरकार में पहुंच जाथे तो इमन के सही मायने में इमन के दिमाग ह घास चरे चले जाथे। और ये चीज मैं काबर बोलत हूँ, लगातार छत्तीसगढ़ के जिस प्रकार से जल जंगल जमीन ला खत्म करे के मन जो बीड़ा उठा चुके हैं, एकर से ये साबित होवत हे, इमन के दिमाग सच में घास चरे चले जाथे। पर देखो, मैं आथों कोरबा से, है ना, कोरबा एक वनांचल क्षेत्र है। वहां से जब आए हों, मैं घर से निकले हों और यहाँ उतरे हों, तो यहाँ के टेम्परेचर मोला महसूस करे हों कि कम से कम 3 डिग्री से ज्यादा के डिफरेंस है। लीज के अलावा। देखो, सबसे पहली तो मैं बोलूँ ना कि छत्तीसगढ़िया मन का, छत्तीसगढ़ प्रदेश में छत्तीसगढ़िया होना सबसे बड़े पाप है। काबर पाप है? का छत्तीसगढ़ प्रदेश में सरकार ला अइसना कोई मनखे नहीं मिलिस, अइसना कोई उद्योगपति नहीं मिलिस, अइसना कोई ठेकेदार नहीं मिलिस, जेला ये जो छत्तीसगढ़ के ही धन संपदा से उपजे अर्थ के 400 करोड़ रुपया लगाथे फिल्म सिटी में, और 400 करोड़ रुपया 90 साल के लीज में कोन ला देथे? बाहिर ला। हमर पैसा, हमर जंगल, हमर जमीन, हमर व्यवस्था, हमर अर्थ, अउ खाही कोन? बाहिर के मनखे। आप सोचो कि सरकार की नीति क्या है। ये हर परदेसिया नीति बोलथे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमेशा ये चीज ला बोलथे कि ये परदेसियावादी सरकार आय, एकर से छत्तीसगढ़िया मन ला दूर रहना चाहिए।